ओम श्री परमात्मने नमः अथ द्वितीयोऽध्यायः अथ सांख्ययोगः संजय उवाच तं तथा कृपया विष्टम् अस्तु पूर्णाकुलेक्षणं विशीदन्तमिदं वाक्यम् उवाच मधुसूदनः श्री भगवानुवाच कुतस्वा कश्मलमिदम् विषमे सुपस्थित अनाजुष्टमस्वर्गम अशीर्तिकर्जुन क्लब्यस्मगम पाथ नैतुप्य से क्षुद्रम हृदय दौर्बल्यम तकोत्तिष्ठ पर अर्जुन उवाच कथम भीष्मे द्रोण च मधुचूदन शुभि प्रतिशा पूजा गुरून हवा महावान्न स्वेयो भोक्त भैश्यमी ह लोके मचकां सुगुणि भुंजीय भोगान्दी न चैतदिन्ो गरीय यद्वान जये मय यदि जये युहु याने बहत वान जीविशामा प्रमुखे हर्षराश्चा हरपन्य दोषो पहतस्वभावा पृच्छामित्वां धर्मसमूढचेता ह यच्छ्रेयस्यां विचित्रं ब्रूहितं में सिस्यस्ते हम शादिमां त्वां प्रणम न ही प्रपश्या मापनुद्धा योकमुच्चो क्षण भूमा अवाप्य भूमशमृद्धम सुरामी चाधिपत्यम संजय उवाच एवृचिदेशमारेश परत नो गोविंद उग्धभु सामुवा चंद्रीशि के शाह राहतनीबा भारता सेनायोरुभायोर मध्ये इसी दंतनी दंबता भगवानुवाच अशोच्यानंबशोचस्म प्रज्ञाबादांश्च भाषते कता सुनगता सुम्या न नुशोचन्ति पंडिता नत्वे वाहम जातु नाशम नत्वम मे मे जना सुखा न चैव न भविष्यामा सर्वे वयमत परम देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ति धीरस्तत्र न मुख्यति मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय

उदायो रति दृष्टों तहा बनायो सत्स्व दर्शिति ही अविनाशितु तत्स्विति न सर्पमि दम्तम मीना समक्य देहाः अकस्छित्कर्तुमरहति अन्तबंदाय मेदेहा हा नित्यस्योपचाय शरीरना हा अनाशिनो प्रमेयस्यः तस्माजुष्ठस्वभारता ययेन वेत्ति हंसारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीषः नायं हन्ति न हन्यते